त देख सकथो, यहाँ पे चाशनी उबलत हे। एला ना अभी थोड़ा से सिम में कर देथों, ओकर बाद में अभी बनाबो। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में जी। हेलो संगवारी हो, संगवारी हो, स्वागत हे हमर चैनल सीजी व्लॉग पार्वती सारवा में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करथों मस्त होहू, अउ मैं भी हा अच्छा हों संगवारी हो। और आप मन हा का करत हो, कैसे हो, सब बताए करो। और संगवारी हो, मैं आज जात हों, मोर एक झन ननंद भी बोलथों, मतलब सहेली भी हे, ननंद भी हे, बहन भी हे। तो आप मन ओला जानथो, मोर साथ हमेशा वीडियो में आथे। तो आज ना संगवारी हो संडे हरे, त ओला ना अकेला खाना खाए के मन नहीं करे कथे, जबकि ओकर मिस्टर जी हे तब भी। तो ना, आओ ना भाभी, साथ में खाना खाबो, ऐसे करके बोलिस हे। तो मैं अभी ओकरे यहाँ खाना खाए बर जाहूँ संगवारी हो। अउ मैं बनाए हूँ घर में भिंडी और अंडा के भुर्जी, तो मैं हा ओकर बर टिफिन में धर के लेगहूँ, ओला खिला के पूछहूँ कैसे बने हे करके। तो अभी मैं जाने वाले हूँ। और संगवारी हो, मैं हा का बोलते हैं, अच्छा से व्लॉगिंग करे नहीं आए, ऐसे करके एक झन हा ला इंस्टाग्राम में मैसेज करे हवे कि दीदी, आप ला अच्छे से व्लॉगिंग करे नहीं आए, अच्छे से सीख लो, ओकर बाद व्लॉगिंग करबे, ऐसे करके। लेकिन मोला जैसे भी आथे दादा, अलवा जलवा गोठिया लेथों। आप मन ला पसंद आथे त लाइक कमेंट कर दे करो मोर संगवारी हो, अउ अपन दीदी के चैनल ला सब्सक्राइब भी कर लो, सीजी व्लॉग पार्वती सारवा ला। और मोला अब्बड़ मया दुलार मिलथे संगवारी हो, इंस्टाग्राम में बहुत सपोर्ट मिले हे। मोर 14,000 फॉलोअर हो गए हे। अब यूट्यूब में भी आप मन हा अपन मया दुलार दुहू अउ सपोर्ट करहू। अउ संगवारी हो, सब ला सपोर्ट करना चाहिए। कई झन मन ना वीडियो बनाथे ना, त अच्छा नहीं बोले, जैसे हमन ला बहुत कुछ सहे ल पड़थे, बहुत मजाक उड़ाथे। हम वीडियो अगर बनाथन त हमर मन के मजाक भी बहुत उड़ाथे। ऐसे कैमरा ल धर के चल देथन ना संगवारी हो, तो एकदम हमर मन के मजाक उड़ाथे। मार्केट में बनाबे वीडियो वगैरह ना, तो एकदम अजीब नज़र से देखथे, त थोड़ा से अच्छा नहीं लगे। लेकिन हमन हा ये सब के परवाह नहीं करन, हमन ला आगे बढ़ना है, तो हमन ला वीडियो बनाते रहना है। तो मैं तो कहीं पे भी वीडियो बनाए के सोचथों संगवारी हो, जहाँ जाथों वहाँ के बनाहूँ ऐसे करके। लेकिन ना थोड़ा से मोर जोड़ी है ना, शर्माथे, बाहर में लेगे रथे ना, तो वीडियो मत बना करके। लेकिन मैं ना धीरे धीरे वीडियो बनाहूँ, धीरे से सब जगह वीडियो बनाए के कोशिश करहूँ अउ बनात हूँ संगवारी हो। आप मन के मया मिलथे ना, तो अच्छा लगथे, आप मन हा सपोर्ट करथो तो। और वैसे मोर यूट्यूब में भी ना संगवारी हो, 800 सब्सक्राइबर हो गए आप मन की कृपा से। तो ऐसे ही मया दुलार बनात रहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अब मैं हा जात हूँ मोर सहेली घर खाना खाए बर, काबर कि मोला बहुत भूख लगत हे। नाश्ता खाए हूँ संगवारी हो, तब भी भूख लगत हे एकदम ज़्यादा। और मोर तबीयत थोड़ा से ठीक नहीं रहे ना, आप मन देख सकते हो आँख वगैरह मन कैसे भी दिखत हे। और एकदम गर्मी उमस इतना बढ़ गए ना, मैं का बताऊँ, यहाँ पे पानी भी नहीं गिरत हे। आप मन के तरफ पानी गिरत होही त कमेंट करके बताहू। तो चलो संगवारी हो, मैं हा जात हूँ मोर सहेली घर और आप मन ला मिलात हूँ ओकर से। तो चल, अउ संगवारी हो, एक झन भाई है ना, मोला इंस्टाग्राम में कमेंट करे हे, "दीदी, आपके वीडियो क्वालिटी अच्छा नहीं रहा है, आप एकदम सस्ता मोबाइल में बनात हो का, आईफोन काबर नहीं खरीदो?" ऐसे करके। तो मैं वो भाई कहना चाहत हूँ, भाई, आईफोन खरीदे के हमर औकात नहीं है भाई, हमन गरीब गुजारा आदमी, जतना हमर हैसियत है उतनी चादर फैलाथन भाई, ओकर से आगे बढ़े के कोशिश नहीं करन। अउ किस्मत में अगर होही तो कभी ना कभी हमर पास भी आईफोन आही। फिलहाल तो हमन अलवा जलवा जो भी मोबाइल है ओमे हम वीडियो शूट कर लेथन भाई। और आप ह ऐसे कमेंट करे हो तो मोला अच्छा नहीं लगिस हे, काबर कि ना, मतलब काकरो गरीबी के मजाक उड़ाना नहीं चाहिए। हमर मन के हैसियत नहीं है संगवारी हो, तो हमन ह नहीं ले सकत हन आईफोन। और यही मोबाइल से ही मैं अतना आगे बढ़े हूँ, तो मोला तो मतलब जतना भी है उतना मैं बहुत खुश हूँ। मोर जोड़ी हमेशा मतलब थोड़ा से थोड़ा से थोड़ा हर चीज़, हर ख्वाहिश मोर पूरा करथे, हमेशा से पूरा करत आत हे। और ये मोबाइल ला भी, मोर वन प्लस मोबाइल है संगवारी हो, एला भी मोर जोड़ी ले हे, 2 साल हो गए मोर बर ये मोबाइल ला ले, लेकिन अच्छा से चलत हे और एकदम मस्त हे। और हमेशा मोर जोड़ी हा सपोर्ट करथे मोला, हर चीज़, हर जो चीज़ ला मैं बोलथों ले देथे। लेकिन आईफोन बर मैं काबर परेशान करहूँ संगवारी हो, जब मैं ही हा सोचत हूँ कि मतलब मैं ही नहीं चाहूँ, काबर कि मोर पति ला परेशान करहूँ। अगर मैं बोलहूँ, जिद करहूँ तो वो मोर बर खरीद भी दिही, लेकिन का मतलब वो जिद करे के, काबर कि मोर बच्चा मन बाहर भी पढ़थे और मोला सब पूरा परिवार ला देखना है, तो मैं एक झन के ख्वाहिश पूरा नहीं कर सकूँ भाई। और ओकरे वजह से हमर मन पास आईफोन नहीं है, किस्मत में रही तो जरूर होही भाई। और आप ला बोलना भी नहीं चाहत रहे हूँ, अच्छा भी नहीं लगे कोई मोला कमेंट करथे तेला बोले बर, लेकिन मजबूर हो जाथन भाई। आप मन ऐसे ऐसे कमेंट करथो, अच्छा अच्छा कमेंट करे करो। और मतलब मया देथो त अच्छा ही मया दे करो, और वैसे कमेंट करके हमन ला दिल ला दुखाए मत करो। तो चलो संगवारी हो, मैं जाथों मोर सहेली घर। संगवारी हो, देख सकत हो ये रास्ता, और आज के मौसम ह एकदम बद्दल बद्दल जैसे हे संगवारी हो। हमन जात हन, ए हरे हाई स्कूल, हाई स्कूल खुले हे। बात कर रही है साहिल। रास्ता देखो, ए डहान हॉस्टल हे, जोर से मत चला। और ये एमे ना मोर बेटा पढ़े, आत्मा ना। मस्त है, हॉस्टल मन अच्छा लगा। और यहाँ हॉस्टल अंदर के ये नज़ारा एकदम बढ़िया है। एकरो हॉस्टल है, अरे संगवारी हो, देखो, बड़े से हॉस्टल है। कैसे हो गे रे गाड़ी? ए रे, हमार गाड़ी बंद हो गे दादा। देखो संगवारी, फूल पौधा मस्त खुल्ला है रे, चल गे ठा। स्टार्ट कर। उतरो का? उतरो रे। तो देखो संगवारी हो, यहाँ भी स्कूल है बहुत दूर में, वहाँ बैठो। रुक, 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 चल, गाड़ी ह बंद हो गे रिहिसे। ए तरफ भी हॉस्टल है मस्त। और मैं हा सिब्बू बर ले हूँ डेयरी मिल्क और ब्रेड। एती एकदम मस्त पेड़ पौधा लगा है अच्छे से। ओ दे संगवारी हो, वहू स्कूल है। ए साइड भी हॉस्टल है। बाहर आके तैसे लगथे हॉस्टल ला देख के एकदम एक नंबर। तो संगवारी हो, मैं पहुँच गे हूँ, अभी ओकर घर में पहुँचने वाला हूँ। ए दे ओकर गाड़ी मन। हाँ, हाँ, हाँ। तू थोड़ा देर में आएगा, दे सब्जी को। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ बने हे चिकन, चिकन का, और ये चावल, और ये मछली, और यहाँ है लौकी, ये भी खाना है। ये देख सकत हो संगवारी हो, चिकन आज खाने वाला हूँ, चिकन। संगवारी हो, मोला लागत रहिसे जोर से भूख, त देख सकत हो यहाँ पे पूरा खाना सब्जी लेके बैठे हूँ, मैं मस्त खात हूँ। यहाँ पे थोड़ा लाइटिंग के थोड़ा प्रॉब्लम है संगवारी हो, लेकिन इतना मस्त, इतना स्वादिष्ट खाना बनाथे ना चंपा हा, का ही बताऊँ। संगवारी हो, मैं खा रही हूँ भात चंपा के साथ में। तो नहीं दिखा दो रे, चंपा बोलथे मोला मत दिखाबे भाभी करके। और ये अभी धोवथे बर्तन, तो नहीं दिखाऊँ। एकदम अच्छा दिखत रहिथे त दिखाबे कथे संगवारी हो। मस्त लगिसे, एकदम मस्त बना रे चंपा, एक नंबर। Welcome. और यहाँ दे डहान एकर बाड़ी बखरी मस्त, एकदम घाम हे लेकिन। चंपा, गुलाब फूल को काटी क्या? तो एक तरफ अभी एकदम घाम हे और खाना पीना खाए के बाद मुंगेसा जैसे दिखत हे। एला मैं मुंगेसा हे कि कहाँ हो, लेकिन ये मुंगेसा नो हे। अरे मोंगरा नहीं खिल रहा है रे, मोंगरा नहीं खिल रहा है क्या? नहीं, नहीं खिल रहा है, पानी नहीं डाल रहा ना। समझ भी नहीं रहा था पानी डालने के लिए। अब्बड़ घाम हे। तो संगवारी हो, अभी निक्की मन आही खाए बर, तो अभी निक्की मन बर हमन हा थाली खाना ला ये दे नीचे रख दे हन। दोनों भाई बहन खाही। सिब्बू, चॉकलेट फिनिश किया? चॉकलेट? तो चलो जय जोहार बोलो हमारे वीडियो में। जय जोहार संगवारी। इधर बैठ के बोलते हैं, ये देख। जय जोहार संगवारी। और मेरा चैनल को सपोर्ट करने नहीं बोलेगा आज? हाँ? हाँ, करने वाले भी कर दीजिए। सब्सक्राइब कर दीजिएगा संगवारी हो। कहाँ? ये हरे संगवारी हो, मोर सहेली के घर। एकर घर में ना लाइटिंग अउ सही नहीं। तो अभी त खाना खाए के बाद में अभी बनाही हमर संगवारी चंपा मैडम जी हा गुलाब जामुन स्पेशल। अपन मुंह मत ला कात संगवारी हो, त नहीं दिखात हूँ। ये देखो गुलाब जामुन के पैकेट, ये दे। अभी एकर बनही चाशनी। एमे कतना कन पानी डालबे? एक गिलास डालूँ। हाँ, एक गिलास पानी डालही। त चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। एमे एक कसेला पानी डाले हन, अब चालू हो गे गैस। अब ये एती बनत रही चाशनी हा। निक्की पहुंच चुके हे भात खाए बर। निक्की, क्या खाएगी? इतना सारा वैरायटी है आज। और तेरे लिए ही बन रहा है गुलाब जामुन, एक ठन खाबे लेकिन ना चंपा। एती देख ना रे। छी, मोर साहिल अइसेच करथे खाना खाए के बेर। साहिल ह नहीं अइसे। तो तहूँ त मैगी खा, सो बस थोड़े खा। सुबह खाई थी। हाँ, वो अभी अभी खा है मैगी। और ए तरफ है मछली खाएगी तला वाला, ए तरफ है चिकन, मस्त बना है रे। और रायता भी है, रायता के लिए कटोरी लिया। चल खा अच्छा से, खा के बताबे चंपा ला कैसे बने है खाना। साहिल का कहत रहा, किस खुशी में आज बन रहा है, कहा। अरे तेरा वो गुलाब जामुन को दिखाऊंगी रे। हाँ। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे थोड़ा थोड़ा गरम पानी कुनकुना कुनकुना में करके एला गोला बनाथे एदे। अउ आधा ला साने हे, आधा ला नइ साने हे, ऐसी बनाथे चंपा। अउ हमन हा बनाथन त पूरा आटा ला एक साथ सान के बनाथन। हम लोग नहीं सानते। हाँ, तो ये ऐसे बनाथे एदे मस्त। अच्छे तो दिख रही है रे। नाइटी पहन के। का हो गया था? ये देख मस्त। ये देख सकथो संगवारी हो, ए डहान मस्त गोला बन के तैयार हे। ए तरफ चाशनी तैयार हे, ए तरफ कड़ाही में अभी घी डालही। देख सकथो मस्त दिखत हे ना, एकदम गोल गोल गुलाब जामुन। ए वाला घी डालही। तो तब तक मैं हा निक्की ला कटोरी और चम्मच मंगाई। ए दे, ए दे निक्की, ए ले रे कटोरी और चम्मच। नेट नहीं चलता क्या यहाँ? यहाँ नेट नहीं चलता। ए ले। नेट चलेगा, इधर नहीं चलेगा। रायता खा और प्याज नींबू अलग है। एमे है सब्जी, वो दे। तो छोड़ ना मोबाइल, नेटवर्क नहीं है ना चंपा। नेटवर्क नहीं रहा बेटा, कोई मतलब नहीं है। तो क्या मैं खाते तक दिखाऊँ? हाँ, ले ना, चीख के बता कैसे दिखत हे, कैसे लागे। सच में रे, एकदम मस्त बना है चंपा। पंखा कूलर के हवा आवाज में एकदम है। देखे, ए दे, ए दे, ऐसने खाथे हा, बिना मोबाइल के खाना नहीं खाए। इधर खींच ले सब्जी में, आलू डाली है, मस्त लग रहा है। मछली भी खा लेना एक पीस। नहीं खाएगी मछली? तला वाला है। साहिल बर लेग जाबे, वो पूरा बलाय म नहीं है। तो चल, निक्की खाएगी खाना चिकन के साथ। और मैं ओ डहन जात हों गुलाब जामुन दिखाए बर। मस्त गुलाब जामुन बनात, इतना टेस्टी बनही हा। तो टेस्टीच रथे चंपा के गुलाब जामुन हा। और ये हरे हमर संगवारी के घर, हॉल ए हा। हरनाथ भैया कहाँ है? तो खा के घूमे ल गे हे हरनाथ। ए डहन भी डेकोरेशन में एक ठो वहाँ पे लगा है गणेश भगवान, घड़ी। ननंद हरे भाई, ननंद हरे, संगवारी हरे, बहिनी हरे। ओ में ना, ये वाला नहीं बना है आज, जीरा पीस के डाले है लेकिन। उसमें क्या है? उसमें ठंडा खाना है, दूँ? नहीं। सब वाला देख रही थी, अउ में एकला देख ले, में मछली है। इसका खाना तो देखो, सजावटी। मेरा पेट दर्द दे देगा। नहीं दे। ले ना, एक घाव बता दा, मैं ओती जाहूँ। अच्छा, अच्छा। लेकिन चंपा भाभी बहुत अच्छा बनाथे ना निक्की? हाँ, एती देख के बता। मस्त। ऐसे वाला। हाँ, मस्त है ना? तो चल ते खा, पानी नी ला हस का, वो पानी भी रखे हैं। चल, मैं चंपा भाभी पास जात हूँ। मजा नहीं आता है। हाँ, ये देखो संगवारी हो, एमे डला गे हे गुलाब जामुन, गोल बना के रखे रिहिस तेला, घी में तलत हे मस्त। और एक साइड चाशनी। 5 मिनट में बना डारत हस ते तो। हाँ, 5 मिनट ही लगता है। एकदम जल्दी गुलाब जामुन बना डालिस भाई। तो संगवारी हो, ये देख सकत हो, अभी बनात हे गुलाब जामुन और 5 मिनट, 5 मिनट बस होइस हे, इतना जल्दी गुलाब जामुन बना डालत हे चंपा हा। और ये देखो, उमस कतना है यहाँ पे भी, एकदम ज्यादा वाला। किचन में रहे ना संगवारी हो, तो ऐसी बहुत ज्यादा उमस लगत है। और निक्की खात हे अभी खाना। अब एला लाल के होत ले भूंजना है। नहीं फटा ना, कोई सा भी गुलाब जामुन। हाँ, वही तो, कोई नहीं फटता है वैसे। वो हल्का ना, नरम रहना है आटा। जितना कड़क करोगे ना, उतना फटता है। और हम लोग बनाते हैं ना, हाँ। तो पूरा तो आप फट जाता है। सान देते हो। हाँ। सान एक साथ सान के रखते हैं। अब सीखी ना, अब तोला देख के हिसाब से हल्का थोड़ा थोड़ा डाल के ना, ज्यादा गीला भी नहीं करना, ना ज्यादा सूखा नहीं करना। हाँ। मीडियम साइज में। अब एकर हिसाब, एकर असन बनाहूँ, एक और जब तलोगे ना, हाँ। तो ये इसको थोड़ा सा ना लाल होते तक तलना। हाँ, राखी समय बनाहूँ, राखी समय। और राखी में दो डब्बा बना के लाबे। हाँ। राखी के दिन लाथे संगवारी हो बिकट सारा गुलाब जामुन। और अभी बनाथे देखो, तो चलो संगवारी हो, बने रहो हमारे वीडियो में जी। वो चाशनी को ना मोटा नहीं। तो वो डाहन बनात हे चंपा गुलाब जामुन, और मोला एकदम ज्यादा गर्मी लगिस उमस वाला, त मैं पास आ गया हूँ। और एती खात हे अभी निक्की खाना। एक खिड़की के कारण रोशनी, पर्दा नहीं लगे तो एकदम खिड़की के रोशनी आत हे ज्यादा। खूब गर्मी है संगवारी हो, आप मन के तरफ गर्मी है कि नहीं, पानी गिरत हे कि कैसे, कमेंट के द्वारा बताहू हमन ला। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला करो आप मन एंजॉय, कंटिन्यू बने रहो हमर वीडियो में जी। देख सकथो संगवारी हो, चाशनी बन के रेडी हे, गुलाब जामुन बन के रेडी हे। अभी चाशनी में नहीं डला है भाई, अभी ए तरफ ये चाशनी थोड़ा से बचे हे, तेला तलत हे अभी। बहुत जल्दी बना डरिस। ये सबसे आसान लगता है मेरे को। हाँ, वो भुजिया उजिया बनाने में बहुत टाइम लगता है ना। हाँ, वो मन में इसमें ज्यादा नहीं, आधा किलो के बनाती, बनाने। हाँ। अकेले बनाती हूँ तो आधा किलो का ना बहुत बन, 50-60 बन जाता है। मेरे को तो कुछ भी बनाने नहीं भाता है चंपा। हाँ, तो कुछ भी मन नहीं करता है बनाने का, बहुत थकान लगता है काम धाम में। थकान थकान भाभी, आजकल खूब खाने का आदत छूट गया है। मैं इसलिए अब नहीं खाती। मैदा बोलने से तो मैं दूर ही रहती हूँ। हाँ, हो गया नहीं। तो संगवारी हो, देख सकथो, एमे चाशनी डाल चुके हे और ये गुलाब जामुन हा बन के एकदम रेडी हो गए हे, मस्त। अब ये फूलही, तेकर बाद एल खाबो। खात खात घलक देखाबो। संगवारी हो, खा पी के निक्की मांजत हे बर्तन, एकदम एक नंबर। रगड़ रगड़ के साफ करो, निक्की के हाथों को माफ करो। एती देख तो निक्की, कैसे लागत बर्तन मांज के? रोज के काम है, हमरो रोज के काम है, हम औरत मन के काम है। लेडीज जन्म लेबे ना, लड़की जन्म, तो बर्तन धोना पड़ेगा ना मेरी जान। ना रे चंपा, बर्तन तो धोना पड़ेगा ना मेरी जान। इतना सारा है, ज्यादा नहीं है बेटा, उधर और गंजी है। फाइनली हम घूम फिर के आ गए हमर चंपा मैडम घले, और लाने निक्की बर गुलाब जामुन ओकर बुआ भेजे, बुआ बोलथे, भाभी बोलथे। ऐसी हाथ से खाना है। ले देख, खोल के देख। इतना टेस्टी है, मैं तीन ठन खाऊं। हाँ, अब दो से तीन हो गया। तीन ठन दे है तोर भाभी दे। ले निकाल, दिखा है ती गुलाब जामुन। ए देखो संगवारी हो, खा के बताना। चम्मच लाएगा, हाथ घुसा दूंगी। तो ला देना चाहिए चम्मच। गया लोग 1 बजे, 6 बजे आने। कौन? आप लोग। 12 बजे गए होते, 6 बजे आते। सो गए रहे वहाँ। मैं वहाँ जाके सो गए रहे हूँ, घासी लागिस, खाना वाना खाए हूँ, तहन एकदम नींद लगिस त सो गए रहे हूँ रे साहिल। तेकर सेती 6 बजे आऊँ त चाहे कतको बेर हो आए थो। और निक्की, साहिल नहीं, मैगी सन खाना खाहूँ कथे, मैगी सन सब्जी खाहूँ कथे। ओ, चावल नहीं था। मैं नहीं बना रही हूँ ना आज, वहाँ खाना है करके। सीरो छोड़ साहिल, सीरो, आजा सीरो, छोड़ ना रे सीरो ला। गेट तो खुला है। आ, ओ मेरा बच्चा, आ रे, ये दे, ये दे, ये दे, देखा तो संगवारी हो, ये दे, एकर मस्ती चालू। आ, ले, एती आ, ये दे, ये दे, दीदी गुलाब जामुन खा रही है, ये दे। अरे, हट। आ। उसको बंद की थी मैं। क्यों? आ जा। इधर आ, ये पास आ, ये दे। यहाँ बैठ, ऊपर आ, ऊपर आ। ये देखो संगवारी हो, सीरो। ये एला गुलाब जामुन दे दे रे। ए दे, आ बेटा, ए, इधर आ। एक कन बर छोड़ के जाबे तहाने अइसने होथे। मोर राजा बेटा, मोर बेटा है दादा। मस्त लग रहा है रे। एकदम टेस्टी ना, दिखा निक्की एक बार। आ, आ, ले रे एक बार, एक टुकड़ा देना रे। ले, ले, चल, खिला। एकदम स्वादिष्ट वाला। ए, साहिल ला देखो कैसे करत हे। वो है रे। साहिल, तहूँ खाबे का? इलायची। तो खाएंगे। कभी अच्छा बात नहीं करे संगवारी हो साहिल। मेरे लिए तो लाया है तू। है ना? अपना खा के आ गया भाई। ए दे सीरो। चल बे, दे, उसमें रख के खाऊं। सीरो ल भी दे दो। ये दे, खाएगा तो खाएगा, खा। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पे करथन। सबको खा दिया। ये रे, पापा को भी देना है एक ठन। तो आज के वीडियो ला यहीं पे करथन एंड। तो चलो संगवारी हो, बाय बाय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आथे तो हमर चैनल ला का करी निक्की? सब्सक्राइब। का चैनल है? सीजी पार्वती ब्लॉग सारवा। सीजी ब्लॉग पार्वती सारवा रे। ओहो, सेम तो है, ऊपर नीचे हो गया। 19। के ठन हे त पापा बर? तीन बचा है। तो दू दू ठन खा लो। तो बाय बाय संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।